झारखंड जोहार साथी मन, मोय कृष्णा रोरे देखत ही अपन YouTube channel Krishna sir जिस नॉलेज में। साथी मन, आज आचार्य मृत्युंजय नाथ शर्मा कर विषय में हमरे मने चर्चा करब। ये महान विद्वान व्यक्ति संस्कृत कर रहे, प्रकांड विद्वान रहे। इनकर उपनाम श्री जानकीनाथ शरण जी रहे। कहल जाए तो नागपुरी काव्य में महाकवि के रूप में आचार्य मृत्युंजय नाथ शर्मा के जानल जाए ना। इनके नागपुरी साहित्य महाकवि, जयनाथ कवि, महान कवि के रूप में जानल जाए ना। एखन तक कर उपलब्ध साहित्य कर आधार पर देखल जाए तो मृत्युंजय नाथ शर्मा नागपुरी कर एकलौता महाकाव्य लिखे वाला कवि है। कर दूसर तोड़ कर कवि एखन तक नागपुरी में इसन महाकाव्य लिखे वाला नहीं भेटाया है। इसन महान प्रखंड विद्वान कर जन्म 30 जुलाई 1922 ईस्वी में बिजोलिया, रातू, रांची जिला में होए रहे। रांची जिला के रातू में देखा आगे जाब तो होने बिजुलिया पड़ेला, हुआ हुए रहे। और देखा जाए तो ब्राह्मण घर में, अर्थात कहल जाए तो ये ब्राह्मण घर में इनकर जन्म हुए रहे। इनकर बाप का नाम पंडित रामनाथ शर्मा रहे, जे संस्कृत कर प्रकांड विद्वान आदमी रहे। माय का नाम भगवती देवी रहे, जे घरेलू महिला रहे। और नाना कर नाम रहे सुखदेव राम पाठक, जे बंगला और नागपुरी झूमेर में निपुण व्यक्ति रहे, आदमी रहे। और यही नहीं, ये आयुर्वेदाचार्य कर भी बहुत बड़ा विद्वान रहे। इतने नहीं साथी मन, इनकर नानी के नाम विमला देवी और मौसी का नाम सरस्वती देवी रहे। तो इनकर पढ़ाई लिखाई देखल जाए साथी मन तो संस्कृत माध्यम से शुरू होलक। जे खनी छुआ रहे, ये 3.5 साल के रहे से खनी साथी मन, इकर बाप हार, कहे के मतलब कि पंडित रामनाथ शर्मा, घर छोड़ के तपस्या करे के चल जाना। से घड़ी इकर माय हर सिराय जाना, दुख में पड़ जाना कि छुआ कैसे पाला, ओकर सदमा पड़ जाना, जेकर कारण इकर माय हर भगवती देवी रहे से सिराय जाना। फिर इनकर जीवन बहुत संकट से गुजरेला। ये टूअर हो जाना और टूअर होल बाद इकर पालन पोषण इनकर नाना नानी करे और नाना नानी करे ना। यह बेर जब देखब साथी मन, जब ये छोड़ा रहे वह खनी गीत लिखत रहे और कहो ना कहो गावत भी रहे। इनकर जे पहिल बियाह होए रहे 1937 में यज्ञ सेवी देवी से होए रहे, मुदा कोनो कारण से इनकर मृत्यु हो जाला या सिराय जाना 1940 से 41 ईस्वी में। दूसर बियाह जो है 1942 ईस्वी में मुनेश्वरी देवी से होला। मुनेश्वरी देवी से आचार्य मृत्युंजय नाथ शर्मा कर देखब तो चार गो बेटी छुआ रहे और एगो बेटा छुआ रहे। बेटा छुआ कर जे नाम रहे रामजीवन शर्मा, जे रांची के बेड़ो कॉलेज का संस्कृत विभाग कर प्रोफेसर रहे, मुदा अब रिटायर कर चुके हैं। और कहो न कहो साथी मन, इनकर जीवन यापन की जो प्रक्रिया हो रहे, शुरुआत वो शिक्षक या अध्यापक के रूप में हो रहे। वो पिठोरिया, रातू रानी खटंगा कर स्कूल में अध्यापन कार्य करत रहे और अध्यापन कार्य कर साथे साथे देखब साथी मन, ये आयुर्वेदाचार्य और ज्योतिषाचार्य कर भी काम करत रहे। काहे कि कर नाना जे रहे, वो देखल जाए तो आयुर्वेदाचार्य कर बहुत बड़ा विद्वान रहे और ये इतना कर्मठ व्यक्ति रहे कि बिजुलिया से साइकिल चलाए के रांची से होते पिठोरिया चल जात रहे और फिर हुआ से चल आते रहे साइकिल चलाए के। तो ऐसा नहीं कर्मठ व्यक्ति रहे। और कहल जाए साथी मन, ये इनका जो रचना है या कहल जाए कि राम भक्ति परंपरा कर कवि हक है। राम भक्ति का परंपरा कर नागपुरी कर बहुत कवि हक है। संस्कृत के विद्वान है, संस्कृतों में बहुत चीज लिख है ये। और महा इनकर रचना अगर मूद इनकर रचना हेठे देवल आधार पर देखल जाए तो महाकाव्य के रूप में हमरा देखत ही श्री सदगुरु चरितम, सद गुरुदेव दिवस वराज, श्री सीतायन प्रेम रामायण और झारखंडी केसरी मन, ये सब बहुत रचना है। इकर में सबसे अगर मूद कर बात कर जाए तो श्री सीतायन का बात करती। श्री सीतायन का है कि हिंदी, संस्कृत, बांग्ला और नागपुरी भाषा में प्रकाशित हो रहे। पूछ सकेला कौन से ऐसा भाषा में सीतायन प्रकाशित हो रहे, तो हिंदी, संस्कृत और बांग्ला और नागपुरी, इन चारों भाषा में प्रकाशित हो रहे। मुदा रामायण और सीतायन जो है नागपुरी कर पहिल महाकाव्य मानल जाएला। यह महाकाव्य है का। तो पूछा जा सकला कि नागपुरी में मृत्युंजयनाथ शर्मा के महाकाव्य या पहिल महाकाव्य के कवि मानल जाला, तो इकर कौन ऐसा महाकाव्य आहे? तो दूगो आहे। कौन कौन? रामायण और सीतायन कर चर्चा है। खंड काव्य का जहां तक चर्चा है साथी मन, तो रामायण शतकम, विश्व साहित्य कर सुक्ति सागर, विश्व साहित्य कर हृदय सागर, विश्व भारती, संगीत रत्नाकर और गीतायन कर चर्चा है। गीतायन कर जब लिख रहे साथी मन, इकर अनुवाद जे के बात रहे तो श्रीमद भगवत गीता से कर हिंदी और नागपुरी में कविता का अनुवाद कर रहे हैं। तो भगवत गीता जो भगवान श्री कृष्ण कर लिखल है, वो उपदेश है, वह एक संकलित करल जाए से के ये अनुवाद कर रहे हैं। ये नहीं साथी मन, ई कहा रहे कि संस्कृत कर तो विद्वान रहबे करे, इनका शिक्षा दीक्षा संस्कृत तो से होबे करे। ये व्याकरण साहित्य कर बहुत बड़ा शास्त्री मानल जात रहे और कहो न कहो इनकर रचना के आधार पर, इनकर सब चीज के आधार पर देखल जाए तो साथी मन, इनकर जे व्यवस्था है, अर्थात के लिखे कर जो सारा चीज रचना रहे, हिंदी, संस्कृत, बांग्ला में इनकर फुटकर छोटे कविता मन के वो सुंदर ढंग से ही रचना करत रहे। इके कहे ना, ई खुद अपने के कहत रहे, अगर मोर 100 रचना के अगर देखल जाए तो 1.5 लाख से ज्यादा 100 रचना हो जावे। इकर बेछपल रचना में अगर देखल जाए, जे बिना छपल है, छपबे नहीं करलक, इसन रचना में देखा तो रामायणी, सीतायणी और उत्तर खंड है, तो छब्बे नहीं। इकर उपलब्धि नागपुरी में कर उपलब्धि जो है, गीत संगीत नाटक के रूप में, कविता के रूप में जो लिख है, इके देख के और वो भी संस्कृत के उस समय रामायण कर आधार बनाए के, वाल्मीकि रामायण कर जे है उकर आधार बनाए के लिख है, जेकर में राम कर जन्म, राम कर ये शिक्षा दीक्षा कर, फिर ओकर बियाह कर, फिर वनवास कर, फिर रावण के से जीत के सीता के अपन वापस लाने ना, फिर उस सीता कर कैसे वाल्मीकि आश्रम में फिर छूट जाला, फिर लव कुश, तो बहुत सुंदर ढंग से कर रौरे मन देखब तो रचना कई हैं। और इतने नहीं साथी मन, इनकर जे औरो सब के रचना कर बात करल जाए तो कहो न कहो कि खंड काव्य के रूप में तो हमने देखा थी कि देखबे गई रामायणी और सीतायणी कर महाकाव्य के रूप में है, जो पहिल कवि है, रामायण कर आख्यान के लेके, उकर से प्रेरणा लेके ये महाकाव्य लिख जा है। इकर में सीता मुद चरित्र के रूप में है, से ले हमरे इके नायिका प्रधान महाकाव्य मान सकिला। एखन तक उपलब्ध राम काव्य परंपरा में सीतायन जो पहिल ऐसन रचना है कि जे नारी चरित्र के प्रधान मान के महाकाव्य के विषय वस्तु कर बन जाए। और कहो न कहो साथी मन, इनकर जो रचना, इनकर योगदान है, इनके देख के इनके आचार्य कर उपाधि देवल जाए है। और देखल जाए, मृत्युंजय शर्मा जो है वेद, धर्मशास्त्र, कर्म कांड, ज्योतिष शास्त्र विशारद आचार्य कवि है कहें, से ले इके कहल जाए कि कवि रत्न नागपुरी कर सम्मान 2000 ईस्वी में मिल रहे। इतने नहीं साथी मन, इनके संस्कृति बिहार द्वारा कवि रत्न कर उपाधि भी दिल जाए रहे। आगे देखल जाए तो 1955 में बिहार कर पहिल राज्यपाल RR Diwakar Ayurveda में इनके पहिल स्थान लाने कर चलते गोल्ड मेडल सी के सम्मानित कर रहे हैं। मुद्दा आगे देखा, 1985 में राज्यपाल AR Kidwai Bhatt ले चादर और प्रशस्ति पत्र देके के स्वयं के सम्मान कर रहे हैं। और देखल जाए साथी मन तो महाकवि रत्न कर सम्मान के 2009 में मिल रहे, महाकवि जयनाथ कर सम्मान 2008 में मिल रहे, प्रयाग विश्वविद्यालय इलाहाबाद बटले हिंदी साहित्य रत्न कर उपाधि से सम्मानित करल जाए रहे। काव्य कर विशेषता भी कर बहुत सारा सुंदर ढंग से करल जाए है। ई जे रचना लिख रहे हैं अपन कविता के रूप में तो वाल्मीकि रामायण के अंतर्गत ही रचना कर रहे हैं। कहल जाए तो वाल्मीकि आश्रम जे तपोवन के वर्णन में एक खासकर कह रहे हैं, जेकर में राग, झूमर, दोहा, राग, छपै छंद मन करी बहुत सुंदर ढंग से वर्णन कर रहे हैं। तपोवन में बगीचा के है, वो बगीचा में केवल केवड़ा, केतकी, कुसुम, चंपा, चमेली, बेली और सब फूल मने आए और सरोवर में कमल का फूल जे सुगंध चारों दने में फैलत है। ओकर से सरोवर में हंस, राजहंस, कल हंस, काक, पंडुबी, पेरवा मने ढेरे हुआ क्रीड़ा करत है, क्रीड़ा मने खेल करत है साथी मन। फिर यहाँ देखब इकर बगान में कहे मने वाल्मीकि के जो बगीचा है, तपोवन है, जहाँ पर वो रहे ना आश्रम है, हुआ फूल, पशु चरे खूबे भरल आहे। इतने नहीं, यहाँ तो जामुन कर, कटहर कर, सेब, नाशपाती, अंगूर सबे फल कर गछ वृक्ष मने भरल आहे। यहाँ तो औरो जानवर मन कर देखा जाए साथी मन तो मूसा, बिलाई, कुकुर सोबे एके थरिया में खाए ना, ऐसा वर्णन कर रहे हैं। इतने नहीं, वो कहे ना यहाँ कर सब मुनि मने का करे ना, अपन मिल के शंख, घंट, मृदंग, झांझ से कीर्तन भजन करे ना, से कहे ना। इतने साथी मन का है, यहाँ देखब इनकर अलावे वेद पाठ, पौराणिक कहानी मन, कथोपदेश और श्री रामायण कर गान यहाँ होते रहेला। कहल जाए तो साथी मन, इकर जे सब कुछ बात कहल जाए कि कर पंडित या आचार्य मृत्युनाथ शर्मा के बात करल जाए तो इनके इनकर लेखनी में ई जे लिख रहे हैं, ओकर में बांग्ला प्रभाव हमरे के बगरा मिलेला। और यह कारण है कि अपन रचना मन में सांस्कृतिक कर वर्ण वृत्त, हिंदी मासिक कर छंद, बांग्ला अक्षर छंद, नागपुरी और आदिवासी कर लोक संगीत गीत छंद मन, इनकर तथ्यात्मक छंद मन इनकर खूब या खूबे प्रयोग कर हैं। इतने में देखा जाए साथी मन। कि का होला। कहल तो जाए कि 1934 ईस्वी में एकर बाप एक बार वापस आए रहे लौट के, मुदा फिर चल जाना, एकर कोनो बात कर फिर पता नहीं चलेला। लेकिन ये बात रहे कि एकर नाना जे रहे, जे नागपुरी और बांग्ला के झूमर के निपुण व्यक्ति रहे, सैकड़ों प्रभाव एकर में हुए रहे। एकर में राम भक्ति के प्रभाव तब पड़ेला कि इहो एक बार अपन बापे लके घर छोड़ के अयोध्या चल जा रहे साधु बने के लिए बाबा जगह। इकर पाछे पाछे इकर जे घरनी रहे, इकर जे जनाना रहे भुवनेश्वर देवी, अपन छोट छुआ के लेके वहाँ पहुंच जाए ना, बाबा से अयोध्या में विनती करे ना और बाबा जे फिर के मृत्युंजयनाथ शर्मा कहना, तो चल जा घर, तो बहुत बड़ा विद्वान आदमी है, तो कहो ना कहो तो जीवन परिवर्तन हो जाए। तो फिर उके समझा बुझा के घर भेजे ना। तो से बेरा वो हुआ का करे ना कि एक साधना सीखे ना। वो साधना का रहे? नौ नावा साधना जेके कहल जाला, जेकर में राम भक्ति कर रहेला। वो बैठत उठत रहे तो खाली राम राम करे ही ईसन चलत रहे। ईसन व्यक्ति रहे, इतना कर्मठ व्यक्ति रहे कि साइकिले से ही बिजुलिया से रांची, रांची से पिठोरिया तक चल जात रहे। इतना विद्वान आदमी रहे। हाँ, जब एक बार का होला कि जब इकर घरनी, जब ये रिटायर हो जाए रहे तो इकर घरनी, इकर जनाना क्या रहे, इके आंख में चोट लाग जाए रहे, कमर में भी के इलाज करे के रहे। अर्थात आंख और कमर के इलाज कराए के दौरान इकर सब पेंशन जो मिलत रहे, सेहो सिराय जाए रहे। मुदा का करलक, जे 1955 में बिहार के पहिल राज्यपाल आर.आर. दिवाकर सिंह के आयुर्वेदाचार्य में पहले स्थान में गोल्ड मेडल मिल रहे कि ये बेच देवे ना आ कहे ना कि साहूकार के पास ही के बेचली, लेकिन केते में बेचली से याद रखे। हाँ, आर्थिक तंगी के हालत में जब ये बहुत उम्रदार हो जा रहे हैं, 90 वर्ष के हो जा रहे हैं, ठीक से सुने देखे नहीं पारत रहे, शरीरों थाक जा रहे हैं, तो कहे ना कखनो शरीर अगर साथ दे देवेला तो का कहला, लिखिए देना, काहे के लिखल आदत है से ले लिखाए जाएला। मुदा अगर देखल जाए तो आचार्य मृत्युनाथ शर्मा कर जे पुत्र है, कौन? अभी हमरे देख लीजिए, रामजीवन शर्मा, ई भी रिटायर कर जाए। कहे ना कि नागपुरी बहुमुखी कर प्रतिभा कर रहे आचार्य मृत्युनाथ शर्मा और सेकरे ऊपरे रांची विश्वविद्यालय में देखब अशोक सारंगी इकरे उक्ति पर, अगर इनकर रचना पर वो पीएचडी कर रहे हैं। और अगर नागपुरी में अगर रचना में अगर सबसे ज्यादा अगर कोई इकर रिसर्च कर रहे हैं तो डॉक्टर कुमारी बासंती कर रहे हैं। ये लेके साथी मनी आचार्य मृत्युंजयनाथ शर्मा कर पूरा एक रामायण एक तरह से ऐसा किया है, जरूर एग्जाम ले बहुत बढ़िया साधन उपलब्ध है। तो ये वीडियो के रोरे मने जोर से देखू और सब्सक्राइब जरूर करब, लाइक भी करब, शेयर भी करब। सब्सक्राइब करब में कोई कंजूसी ना करब। झारखंडी जोहार।